ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱪᱮᱱᱮᱞ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱟᱥᱚᱜ ᱟᱹᱧ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ ᱟᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱫᱚᱯᱮ ᱧᱮᱞ ᱤᱫᱤᱭᱮᱫ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱚᱸ ᱡᱩᱫᱟᱹ ᱡᱩᱫᱟᱹ ᱞᱮᱠᱟᱱ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚ ᱟᱛᱮ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱤᱧ ᱥᱮᱴᱮᱨ ᱮᱱᱟ ᱤᱧ ᱥᱚᱧᱪᱤᱛᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱞ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱴᱩᱰᱮᱱᱴᱥ ᱤᱭᱩᱱᱤᱭᱚᱱ ᱫᱚ ᱟᱥᱟᱢ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱨᱮᱱ ᱯᱩᱱᱟᱜ ᱯᱚᱨᱤᱥᱚᱫᱤᱭᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱱ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱥᱚᱦᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱡᱟᱹᱛᱤ ᱨᱮᱱ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱩᱭᱤᱞᱥᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱠᱚ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱ 16 ᱡᱩᱞᱟᱭ ᱦᱤᱞᱳᱜ ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱟᱵᱨᱳᱵᱤᱞ ᱥᱚᱝᱥᱛᱷᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱚᱯᱷᱤᱥ ᱨᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚᱠᱚ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱯᱨᱚᱢᱳᱫ ᱵᱚᱲᱚ ᱟᱹᱭᱩᱨ ᱛᱮᱱᱟᱜ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱯᱚᱨᱤᱥᱚᱫᱤᱭᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱪᱞᱟᱣᱤᱡ ᱥᱚᱦᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱩᱭᱤᱞᱥᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱥᱮᱞᱮᱫᱚᱜ ᱫᱚ ᱤᱭᱩᱯᱤᱯᱤᱮᱞ ᱫᱚᱞᱟᱜ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱨᱮ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱮᱢ ᱞᱮᱱ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱫᱚᱦᱚ ᱠᱮᱫ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱯᱨᱚᱢᱳᱫ ᱵᱚᱲᱚ ᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱟᱭᱢᱟ ᱫᱤᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱹᱵᱤ ᱯᱩᱨᱚᱱ ᱠᱮᱫᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱯᱟᱹᱴᱷᱩᱣᱟᱹ ᱥᱟᱶᱛᱟᱣᱟᱜ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱡᱟᱹᱛᱤᱭᱟᱜ ᱟᱹᱨᱤᱪᱟᱹᱞᱤ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱦᱚᱜ ᱨᱮ ᱫᱟᱹᱦᱲᱤ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱢᱟᱱᱚᱛ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱨᱮᱱ ᱥᱤᱨᱟᱹ ᱥᱚᱦᱮᱫ ᱯᱨᱚᱢᱳᱫ ᱵᱚᱲᱚᱭ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱩᱞ ᱡᱚᱥ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱡᱟᱹᱛᱤ ᱠᱚ ᱢᱤᱫ ᱡᱩᱜᱩᱫ ᱛᱮ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱯᱟᱹᱣᱲᱤ ᱞᱟᱦᱟᱭ᱾ ᱯᱟᱹᱴᱷᱩᱣᱟᱹ ᱥᱟᱶᱛᱟ ᱨᱮᱱ ᱢᱟᱬᱛᱮ ᱥᱩᱛᱨᱮᱛ ᱨᱤᱢᱟᱱ ᱥᱚᱨᱮᱱ ᱩᱭᱤᱞᱥᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱪᱞᱟᱣᱤᱡ ᱦᱩᱫᱟᱹ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫ ᱮᱱ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱮ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱵᱟᱲᱟᱭ ᱡᱚᱝ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱡᱮ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱩᱭᱤᱞᱥᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱠᱳᱠᱲᱟᱡᱷᱚᱲ ᱡᱮᱞᱟ ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱢᱚᱦᱚᱠᱩᱢᱟ ᱟᱣᱛᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱚᱞᱟᱥᱢᱩᱲᱤ ᱨᱟᱵᱷᱟᱜᱷᱩᱴᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱥᱤᱞᱚᱝ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱚᱨᱟᱯᱟᱱᱤ ᱠᱚᱞᱮᱡᱽ ᱠᱷᱚᱱ ᱰᱤᱜᱽᱨᱤ ᱯᱟᱥ ᱛᱟᱭᱚᱢ ᱥᱤᱞᱚᱝ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱟᱨᱴᱤᱱ ᱞᱩᱛᱷᱟᱨ ᱤᱭᱩᱱᱤᱵᱷᱟᱨᱥᱤᱴᱤ ᱠᱷᱚᱱ ᱮᱢ ᱮ ᱦᱚᱸᱭ ᱯᱟᱥ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱥᱤᱞᱪᱚᱨ ᱨᱮ ᱚᱥᱚᱢ ᱤᱭᱩᱱᱤᱵᱷᱟᱨᱥᱤᱴᱤ ᱠᱷᱚᱱ ᱯᱤᱮᱭᱤᱪᱰᱤ ᱰᱤᱜᱽᱨᱤ ᱦᱚᱸᱭ ᱦᱟᱢᱮᱴ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱨᱮᱱ ᱚᱲᱟᱜ ᱮᱨᱟ ᱦᱚᱸ ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱠᱚᱞᱮᱡᱽ ᱨᱮᱱ ᱮᱥᱤᱥᱴᱮᱱᱴ ᱯᱨᱚᱯᱷᱮᱥᱚᱨ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ 40 ᱥᱮᱨᱢᱟ ᱩᱢᱮᱨ ᱨᱮᱱ ᱩᱭᱤᱞᱥᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱵᱤᱴᱤᱥᱤ ᱨᱮᱱ ᱱᱚᱡᱤᱨ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱥᱟᱯᱚᱴ ᱥᱟᱶᱛᱮ ᱛᱚᱛᱛᱷᱚ ᱯᱨᱚᱡᱩᱠᱛᱤ ᱰᱤᱯᱟᱨᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱭᱤᱛᱛᱚ ᱠᱚ ᱮᱢ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ আদিবাসীৰ সমস্যাখিনি অকল এতিয়াই উপস্থাপন কৰিব পাৰিম তেনেকুৱা কথা নহয়। এতিয়া ইউপিপিএল দলত যোগদান দিয়াৰ সময়তেই আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত অলৰেডি এইবিলাক ইছ্যু লৈ, এইবিলাক বিষয়টো লৈ অলৰেডি কথা হৈছিলেই। বিশেষকৈ আমাৰ পাঁচ পাঁচখন চিজফায়াৰ আমাৰ সংগঠন আছে, আমাৰ দুটা দুটা চাৰেণ্ডাৰ্ড অৰ্গেনাইজেশ্যন আছে, আৰু বাকী আমাৰ ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন, সাহিত্য সভা, মহিলা সমিতি, আমাৰ বিভিন্ন সামাজিক দল সংগঠন আছে। তো গোটেইকেইটাৰ কথা আমি আগতেই পাতি থৈছিলোঁ আৰু তেখেতৰ পৰা প্ৰথমতে আমি এচুৰেঞ্চ পাইছিলোঁ এইখন চৰকাৰ গঠন হোৱাৰ আগৰ পৰাই, আগতেই যে তেখেতে বিশেষ গুৰুত্ব দিব আৰু বিশেষ ইম্পৰ্টেঞ্চ দিব আৰু গুৰুত্ব সহকাৰে সকলো জাতি জনগোষ্ঠীক যি সন্মান দিব লাগে, অকল আদিবাসী বা চাওতাল বা কুৰুখ জনগোষ্ঠী নহয়, সকলো জাতি জনগোষ্ঠীক যি সন্মান দিব লাগে, সেইখিনি নিশ্চিতভাৱে দিম বুলি তেখেতে এটা কথা দিছিলে। আৰু সেইটো এতিয়া চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত আমি সঁচাৰূপে সেইখিনি কথা প্ৰমাণ হোৱা আমি দেখা পাইছোঁ। আৰু সেইকাৰণে মনৰ অন্তৰৰ পৰা মই বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক, UPPL দলক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ। কাৰণ আজি তাৰিখত আমি চালোঁ যে তেখেতে যিটো কথা দিছিল যে আপোনালোকক গভট নমিনেটেড MCLA দিম আৰু অকল MCLA নহয়, EMলৈকে বনাম, আৰু এইটো সঁচাৰূপে আমি আজি চাবলৈ পালোঁ। সেইকাৰণে আমি মনৰ অন্তৰৰ পৰা আমি তেখেতক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু সেইকাৰণে আমাৰ দৃঢ় বিশ্বাস যে তেখেতে বাকী যিখিনি কথা কৈছিলে যে আপোনালোকৰ সমস্যা লৈ আমি নিশ্চিতভাৱে যিটো আমি BTR লেভেলত যিটো আমি সমাধান কৰিব পাৰিম, এইটো আমি BTR লেভেলত সমাধান কৰিম। যিটো আমাৰ লেভেলত নোৱাৰিম, আমি অসম চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি সমাধান কৰিম। অসম চৰকাৰৰ লেভেলত যিটো নহ'ব, আমি ভাৰত চৰকাৰৰ লেভেলত গৈ আমি সেইটো তাতে উত্থাপন কৰিম বা আপোনালোকৰ ইছ্যুটো লৈ আমি আলোচনা কৰিম। সেইটো বিষয় লৈ মই দৃঢ় বিশ্বাস যে সেইটো নিশ্চিতভাৱে আমি আগবাঢ়িম আৰু গোটেইখিনি সমাধান ষ্টেপ বাই ষ্টেপ, পৰ্যায়ক্ৰমে সমাধান হ'ব বুলি। ধন্যবাদ। সেই হিচাপত মই আৰবান ডেভেলপমেণ্টটো পাইছোঁ আৰু আপোনাৰ Skill Employment and Entrepreneurship Development, SEED বুলি কয়, সেইটো পাইছোঁ আৰু IT department. তো এই তিনিখন ডিপাৰ্টমেণ্ট পোৱা গৈছে। মই ভাবোঁ যে বিশেষকৈ এইবিলাক আমাৰ টাউন অঞ্চলতো আৰু লগতে গাঁও চহৰ অঞ্চলবিলাকত যিবিলাক বিশেষকৈ আনএমপ্লয়ড ইউথছ আছে, যিবিলাক স্কুল ড্ৰপ আউটছ আছে, ঢেৰ তেনেকুৱা, বিশেষকৈ আমি জানো যে গাঁও অঞ্চলবিলাকত তেনেকুৱা ঢেৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে যিবিলাকে পঢ়া শুনা কমপ্লিট কৰিব পৰা নাই আৰু তেখেতসকলৰ মূল কাৰণ হৈছে বা বিষয় হৈছে যে তেখেতসকলে হয়তো দৰিদ্ৰ পৰিয়ালৰ পৰা বিলং কৰে আৰু টকা পইচা নথকাৰ কাৰণে তেখেতসকলে ষ্টাডিজ কণ্টিনিউ কৰিব নোৱাৰে। তো সেইবিলাকৰ কাৰণে যিটো চিড ডিপাৰ্টমেণ্টটো পোৱা গৈছে, ডেফিনেটলি সেইটোৰ জৰিয়তে বহুতখিনি মানুহক আমি ট্ৰেইনিং দিয়াব পাৰিম আৰু বহুতখিনি মানুহক আমি সংস্থাপনো দিব পাৰিম। তো সেইকাৰণে মই আশাবাদী যে আমি কাম কৰিবলৈ এটা সুবিধা পাইছোঁ আৰু কাম কৰিব পাৰিম আৰু যিটো মই নোৱাৰিম বা মোৰ ডিপাৰ্টমেণ্ট জৰিয়তে নহ'ব, নিশ্চিতভাৱে আমাৰ যিহেতু নিজৰে চৰকাৰ, বেলেগ বেলেগ আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ EMসকল আছে বা আমাৰ চিফ ছাৰৰ হাততো বহুতখিনি বিভাগ আছে, যিটোৰ জৰিয়তে আমি দুখীয়া দৰিদ্ৰ মানুহসকলক আমি সেৱা আগবঢ়াব পাৰিম। নিশ্চিতভাৱে তাতে মই ৰিফাৰ কৰিম বা এটা ৰেকমেণ্ডেশ্যন দিম, যাতে তেখেতসকলৰ কামটো হয়। আজি সদৌ চাওতাল ছাত্ৰ সন্থাই কেন্দ্ৰীয় কাৰ্যালয়ত BTRৰ পৰা দায়িত্ব অৰ্পণ কৰা EM হিচাপে উইলছন হাঁসদা ডাঙৰীয়াক আমি আমাৰ কাৰ্যালয়ত ফেলিচিটেশ্যন কৰিছোঁ আৰু এই ফেলিচিটেশ্যনৰ দ্বাৰাই আমি সমূহ ৰাইজক সদৌ চাওতাল ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা এটাই কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে যোৱা বিগত নিৰ্বাচনৰ সময়ত UPPL দলে আমাক স্পষ্টভাৱে আশা এটা দিছিলে, যদিহে চাওতাল জনগোষ্ঠীৰ পৰা কোনো এজন MCLA নিৰ্বাচিত হৈ নাহে, তেতিয়াহ'লে আমি চাওতাল জনগোষ্ঠীৰ পৰা নমিনেটেড MCLA হিচাপে এজন ব্যক্তিক নিৰ্বাচিত কৰিম আৰু পৰাপক্ষত তেখেতক কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে তথা EM হিচাপে দায়িত্ব অৰ্পণ কৰিম বুলি বিগত UPPL চৰকাৰে আমাক কথা দিছিলে। আজি এয়াই বাস্তৱিত হ'ল যে আজি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত প্ৰমোদ বড়োৰ যি দক্ষতা, প্ৰমোদ বড়োৰ যি চাওতাল জনগোষ্ঠীৰ ওপৰত যি তেখেতৰ শ্ৰদ্ধা আৰু ভক্তি, ইয়াৰেই প্ৰমাণ কৰি যোৱাকালি উইলছন হাঁসদাক BTRৰ তথা BTCৰ EM হিচাপে দায়িত্ব দিয়া হ'ল। তাত সদৌ চাওতাল ছাত্ৰ সন্থাই আমি সুখী অনুভৱ কৰিছোঁ আৰু চলিত চৰকাৰক সদৌ চাওতাল ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা অশেষ অশেষ ধন্যবাদ। ᱟᱨᱦᱚᱸ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱮᱱᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱤᱛᱩᱱ ᱟᱥᱲᱟ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱢᱜᱚᱲ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱜᱳᱞᱟ ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱮᱞᱟᱠᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱮᱲᱤᱭᱟ ᱡᱚᱲᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱚᱞ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱮᱰᱩᱠᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞᱟᱜ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱛᱮ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱ 13 ᱡᱩᱞᱟᱭ ᱵᱟᱞᱮ ᱢᱟᱦᱟ ᱦᱤᱞᱳᱜ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱵᱤᱨᱫᱟᱹᱜᱟᱲ ᱫᱚᱠᱚ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱮᱫᱟᱭ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱮᱰᱩᱠᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞ ᱨᱮᱱ ᱵᱳᱠᱟᱨᱳ ᱡᱮᱞᱟ ᱠᱳᱚᱨᱰᱤᱱᱮᱴᱚᱨ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱨᱟᱢ ᱠᱩᱢᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ᱾ ᱚᱱᱟ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱡᱟᱱ ᱨᱮᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱚᱫᱽᱫᱷᱚᱠᱠᱷᱚ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱫᱮᱵᱽᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱡᱟᱱ ᱨᱮᱱ ᱵᱳᱠᱟᱨᱳ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱱ ᱠᱳᱚᱨᱰᱤᱱᱮᱴᱚᱨ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱜᱳᱯᱤᱱᱟᱛᱷ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱵᱳᱠᱟᱨᱳ ᱡᱮᱞᱟ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱢᱳᱨᱪᱟ ᱨᱮᱱ ᱚᱫᱽᱫᱷᱚᱠᱠᱷᱚ ᱢᱟᱱᱚᱛᱤᱭᱟᱹ ᱞᱚᱞᱤᱛᱟ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱭᱢᱟ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ᱾ ᱪᱚᱞᱚ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱡᱟᱱ ᱨᱮᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱚᱫᱽᱫᱷᱚᱠᱠᱷᱚ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱫᱮᱵᱽᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱴᱷᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱢᱤᱫ ᱵᱟᱨ ᱠᱟᱛᱷᱟ ᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱮᱜᱮ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ 13 ᱡᱩᱞᱟᱭ 2021, ᱜᱳᱞᱟ ᱯᱨᱚᱠᱷᱚᱸᱰ, ᱨᱟᱢᱜᱚᱲ ᱡᱤᱞᱟᱹ ᱨᱮᱱᱟᱝ ᱢᱮᱲᱦᱤᱭᱟᱡᱟᱨᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ All India Santali Education Council ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ ᱚᱞ ᱤᱛᱩᱱ ᱟᱥᱲᱟ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱢᱟᱨᱟᱝ ᱯᱮᱲᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱫᱮᱣᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱚᱫᱷᱭᱚᱠᱥ, ᱟᱭᱥᱮᱠ ᱠᱳᱚᱨᱰᱤᱱᱮᱴᱚᱨ ᱨᱟᱢᱠᱩᱢᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱵᱳᱠᱟᱨᱳ ᱡᱤᱞᱟ ᱢᱚᱦᱤᱞᱟ ᱢᱳᱨᱪᱟ ᱚᱫᱷᱭᱚᱠᱥ ᱞᱚᱞᱤᱛᱟ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱨᱟᱢᱜᱚᱲ ᱡᱤᱞᱟ ᱢᱚᱦᱤᱞᱟ ᱢᱳᱨᱪᱟ ᱚᱫᱷᱭᱚᱠᱥ ᱯᱷᱩᱞᱮᱥᱣᱚᱨᱤ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ, ᱨᱟᱢᱜᱚᱲ ᱡᱤᱞᱟ ᱟᱥᱟ ᱯᱨᱮᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱵᱷᱩᱵᱽᱱᱮᱥᱚᱨ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ, ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱲᱦᱤᱭᱟᱡᱟᱨᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱠᱚ, ᱱᱟᱭᱠᱮ ᱠᱚ ᱟᱨ ᱜᱚ ᱵᱟᱵᱟ ᱵᱚᱭᱦᱟ ᱢᱤᱥᱤ ᱠᱚ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚᱜᱮ ᱡᱟᱣᱨᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱞᱮ ᱱᱚᱰᱮ ᱵᱤᱥᱛᱟᱨ ᱛᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟ ᱛᱮᱵᱚᱱ ᱞᱟᱦᱟᱭᱟ, ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱯᱨᱚᱛᱷᱚᱢ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱟᱥᱟ ᱵᱚᱱ ᱵᱮᱱᱟᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱠᱟᱛᱷᱟ ᱞᱮ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱠᱚ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱰᱷᱮᱨ ᱯᱟᱹᱴᱷᱩᱣᱟᱹ ᱠᱚ ᱱᱚᱰᱮ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱠᱚ ᱛᱮᱭᱟᱨ ᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱯᱨᱚᱛᱷᱚᱢ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱟᱥᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱵᱮᱱᱟᱜ ᱢᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱨᱮ ᱜᱚᱲᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱚᱸᱠᱚ ᱨᱮᱵᱮᱱ ᱮᱱᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱠᱢᱩ ᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱥᱮᱫᱟᱭ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱩᱠᱢᱩ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱩᱠᱢᱩ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱟᱥᱮ ᱡᱚᱜᱟᱣ ᱠᱮᱫᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱛᱷᱤᱨᱞᱟᱹᱭᱮᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ, ᱯᱷᱩᱨᱜᱟᱹᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱟᱣᱟ ᱥᱟᱫ ᱠᱚ ᱧᱟᱢ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱠᱟ ᱨᱮᱪᱚᱝ ᱜᱤᱛᱟᱹᱜ ᱫᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱭᱮᱱ ᱛᱟᱠᱚ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱵᱤᱨ ᱵᱩᱨᱩ ᱢᱟᱜ ᱴᱟᱺᱰᱤ ᱠᱟᱛᱮ, ᱠᱩᱞ ᱵᱟᱱᱟ ᱡᱤᱵᱽ ᱡᱤᱭᱟᱹᱞᱤ ᱞᱟᱜᱟ ᱠᱟᱛᱮ, ᱵᱚᱦᱚᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱩᱫᱽᱜᱟᱹᱨ ᱫᱟᱜ ᱡᱟᱸᱜᱟ ᱨᱮ ᱡᱚᱨᱚ ᱠᱟᱛᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱮᱫᱟ ᱠᱚ ᱜᱚᱰᱟ ᱵᱤᱰᱟᱹ ᱵᱟᱹᱫᱽ ᱵᱟᱹᱭᱦᱟᱹᱲ ᱟᱦᱟᱨ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱡᱩᱢᱤ ᱠᱚ ᱪᱮᱛᱟᱱ ᱦᱚᱸ ᱡᱩᱢᱤ ᱫᱟᱞᱟᱞ ᱠᱚ ᱦᱚᱛᱮᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱨᱮᱡ ᱚᱪᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱟᱱᱟᱢ ᱯᱟᱠᱟᱲ ᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱᱟᱜ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱦᱟᱞᱚᱛ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱟᱭᱛᱮ ᱫᱚ ᱯᱟᱞᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ᱾ ᱦᱟᱞᱮ ᱜᱮ ᱯᱩᱨᱩᱵ ᱥᱤᱝᱵᱷᱩᱢ ᱡᱮᱞᱟ ᱜᱷᱟᱴᱥᱤᱞᱟᱹ 33 ᱱᱚᱢᱵᱚᱨ ᱡᱟᱹᱛᱤᱭᱚ ᱥᱚᱲᱚᱠ ᱫᱷᱟᱨᱮ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱩᱢᱤ ᱠᱚ ᱫᱚᱠᱷᱚᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱩᱢᱤ ᱢᱟᱹᱯᱷᱤᱭᱟᱹ ᱠᱚ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱡᱟᱸᱜᱮ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱚᱡ ᱠᱷᱩᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱩᱢᱠᱤ ᱠᱚ ᱮᱢ ᱮᱫᱟ᱾ ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ ᱡᱩᱢᱤ ᱫᱟᱞᱟᱞ ᱠᱚ ᱦᱩᱢᱠᱤ ᱠᱚ ᱵᱤᱨᱩᱫᱽ ᱨᱮ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭ ᱠᱚ ᱡᱟᱹᱨᱤ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱢᱤᱫ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱯᱷᱮᱥᱵᱩᱠ ᱨᱮ ᱵᱷᱟᱭᱨᱟᱞ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱚᱞᱚ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱞᱮᱜᱮ, ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱮᱜᱮ᱾ हुल जोहार साथियों, मैं सुनील हेम्ब्रम। और साथियों, जैसा कि हमारे जल जंगल जमीन के लिए संघर्ष करने वाले भाई जो जेकब किस्कू है, इसके ऊपर जानलेवा हमला हुआ है। यहाँ आप लोग देख सकते हैं, भू माफिया ने यहाँ पे सरकारी ज़मीन की खरीद फरोख्त जो जोरों से चल रही है, उसके खिलाफ यहाँ पे बहुत सारे जो भू माफिया है, ये NH 33 के बेलाजोड़ी में, और यहाँ पे इसी के लिए हम लोग यहाँ पे सब, हम लोग आदिवासी लोग ये भू माफिया लोगों को चेतावनी देना चाहते हैं। हम लोग झारखंडी लोग, मूलवासी लोग ये चेतावनी देना चाहते हैं, अगर जेकब किस्कू को कुछ हुआ तो जितने भी जो भू माफिया है इस क्षेत्र में, सब कोई कान खोल के सुन ले, आप सबका सेंदरा होगा। और हम लोग सिद्धू कान्हू के वंशज है, बिरसा मुंडा के वंशज है, सिद्धू कान्हू के वंशज है, बिरसा मुंडा के वंशज है। हम लोग जान से नहीं डरते हैं, भले जान गंवा देंगे, लेकिन इस प्रकार के जो भू माफिया लोग हैं, ध्यान से सुन ले, मेरा लाइव वीडियो है। और मैं सुनील हेम्ब्रम, यहाँ पे सब साथी हम लोग पहुँच चुके हैं। यहाँ पे ये जेकब किस्कू है और यहाँ पे हमारे पूरे साथी यहाँ पे पहुँच चुके हैं, यहाँ पारंपरिक तीर धनुष के साथ। अगर कोई भू माफिया ये ध्यान से देख ले, ये हम लोग का हथियार है। अगर इसी तरह हमारे जल जंगल जमीन रक्षा के लिए आदिवासियों को ऐसा अगर मारपीट किया जाएगा, तो आप लोग फिर अपना होश, फिर आप लोग सोचिएगा क्या होगा। साथियों, चूँकि हम लोग आदिवासी लोग हैं, हम लोग इतना जल्दी, चूँकि वो झारखंडी भाई लोग हैं, लेकिन हमारे झारखंडी भाई हैं, लेकिन इस प्रकार से अगर जमीनगिरी करेंगे, बाहरी जो लोग हैं उनको बसाएंगे, यहाँ की डेमोग्राफी चेंज करेंगे, तो इस प्रकार, जिस प्रकार जेकब किस्कू से हुआ है, ये झारखंड स्तर पे जितने भी लोग इस वीडियो को शेयर कर रहे हैं, कृपया, इस वीडियो को देख रहे हैं, कृपया शेयर कीजिए। ये बात मुख्यमंत्री तक जानी चाहिए, क्योंकि ये झारखंड की स्थानीय सरकार है और इस प्रकार हम लोग जल जंगल जमीन के लिए रक्षा करेंगे और भू माफिया लोग हम लोगों को इस तरह अगर मारपीट करेंगे, इस प्रकार अगर हम लोगों के खिलाफ अत्याचार करेंगे, तो ये हम लोग सहन नहीं करेंगे। एक बार उलगुलान हुआ था आपका सिद्धू कान्हू के समय, बिरसा मुंडा के समय, और एक उलगुलान अगर हम लोग इस तरीके से करेंगे, जितने भी भू माफिया है, ये देख लीजिए, ये जो तीर है, ये सीधा सीधा आपको फिर ये आपका जान ले लेगा। तो सभी साथी से आग्रह रहेगा कि यहाँ पे हमारे जेकब साथी है, इसके ऊपर मारपीट किया गया है। यहाँ पे जो भू माफिया है, यहाँ पे एक हमारे आदिवासी शेर के खिलाफ उन लोगों ने 15-20 जन थे भू माफिया, उन्होंने हमला किया है, आप लोग देख सकते हैं। तो हम लोग सबको बताना चाहेंगे, सबको बताना चाहेंगे, देखिए यहाँ पे हमारे जेकब भाई है, जल जंगल जमीन के लिए रक्षा करते हैं, इसके खिलाफ इस तरीके से मारपीट हुई है और हम लोग सभी एकत्रित हुए हैं। कोई भी हमारे जो वीडियो देख रहे हैं अभी, सभी साथी से आग्रह रहेगा जमशेदपुर के या घाटशिला क्षेत्र के, आप सभी यहाँ NH 33 पहुँचे और यहाँ पे भूमाफिया लोग हमारे साथी लोगों को मारपीट कर रहे हैं, जान से मारने की धमकी दे रहे हैं और जान से मारने का कोशिश किया गया है यहाँ पे खुलेआम। तो सभी साथी से आग्रह है कि इस प्रकार जो हमारे जल जंगल जमीन को लूट रहे हैं, उसके खिलाफ हमें एकजुट होना होगा। और हमें उम्मीद है इस वीडियो को सभी साथी शेयर करें। और हमारे अभी साथी दिनकर कच्छप कुछ कहेंगे। जोहार साथियों, ये जिस तरह की घटना घटी है हमारे छोटे भाई जेकब किस्कू के साथ में, ये बहुत ही निंदनीय घटना है। और मैं चेतावनी देना चाहता हूँ उन जमीन माफियाओं को कि कान खोल के सुन लो कि तुम जमीन बेचते हुए जान गंवाओगे और हम जमीन बचाते हुए जान गंवाएंगे। याद रखना कि तीर तुम्हारे सीने में मारेंगे और तुम गोली का धमकी देते हो ना। अगर झारखंड में रहना है तो इज्जत से रहो, नहीं तो ऐसा जगह मारेंगे ना कि तुम जिंदगी भर सोच नहीं सकते कि तुम्हारे साथ क्या होगा। और जमीन दलाल खास करके दिमाग में डाल ले, और वो टारगेट होगा। आज से उन लोगों का उल्टा गिनती चालू। कहीं भी जमीन दलाली अगर चालू हुआ, उसको घर में घुस के गोली चलाएंगे और घर में घुस के तीर मारेंगे। याद रखना, वो मेरा वीडियो देख रहा है और इस फेसबुक में भी ऐड है, मेरे से भी ऐड है वो लोग। वो दिमाग में डाल ले कि जमीन दलाली जो करते हो ना भाई लोग, करो तुम लोग, अब तुम लोग घुस के मारेंगे अंदर, ऐसे घुसेड़ देंगे। अकेले घूमते अकेले, हम लोग साला आदिवासी शेर है। अगर तुम झारखंड में पैदा हो ना तो हम भी झारखंडी है, ठीक है? और जमीन दलाली अगर तुमको बनाने का शौक है ना इतना, तो खुद का पैसा से बनाओ कंपनी। साले किसी दुबे चौबे पांडे को क्यों बैठाते हो बे? हाँ, अपना माँ बहन को बेचो ना बे, सबसे अच्छा। जमीन को क्यों बेचते हो? अपना बहन को बैठा धंधा में, पैसा बहुत मिलेगा धंधा में। जिस जमीन के लिए हमारे पूर्वज लड़ के गए, वो जमीन को तुम बेचोगे? तुम्हारा बाप का जमीन है? अब आर पार की लड़ाई होगी। सरकार भी सचेत हो जाए, अगर हमारा जमीन छीनेगा तो हम किसी को छोड़ेंगे नहीं। सीधा छाती में तीर मारेंगे, छाती में, पीठ के पीछे वार नहीं करेंगे, छाती में मारेंगे, छाती में, आर पार करेंगे, आर पार। अंग्रेज से लड़े थे ना, अब अंग्रेज की लड़ाई नहीं, अब तुमसे लड़ेंगे, जमीन दलालों से। होशियार जमीन दलालों, लड़े थे अंग्रेजों से, तीर के नोक पे उनके हथियारों को नस्तेनाबूद किए थे। अब तीर के नोक पे तुम लोग का छाती काटेंगे, छाती में चीर देंगे, छाती में घुसेड़ेंगे और छाती फाड़ेंगे और तुम लोग का खून से नहाएंगे। फिर से सिद्धू कान्हू और बिरसा मुंडा और तिलका मांझी को शुद्ध करेंगे तुम लोग का खून से, क्योंकि तुम ही लोग मेन दलाल हो। हम बाहरी से क्या लड़े, पहले तो तुमसे लड़ना होगा। हम समझ में आ गया है कि आर पार की लड़ाई होगी। ᱦᱩᱞ ᱡᱚᱦᱟᱨ! ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱟᱡᱽ᱾ किधर चलना है? उधर। चलो, चलो। तब उसको पता चलेगा। नहीं, चल नहीं होगा। अगर ऐसे जाएगा तो बोलेगा, कहाँ है? नहीं, नहीं। चलो, चलो, चलो। उसका घर घुसना होगा, लड़का पता चलेगा। क्या? ᱛᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱚᱰᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱫᱮᱞᱟ ᱥᱮ᱾ तो चला। साथियों, अभी यहाँ पे आप लोग देख सकते हैं, हमारे साथी जैकब किस्कू पर जानलेवा हमला हुआ है। किसी के साथ बदतमीजी नहीं की। कोई कुछ नहीं बोलेगा। कोई कुछ नहीं बोलेगा। बोलना है। बस, बस। ये गलत चीज कर रहे हैं आप लोग। यहाँ पे हमारे साथी जैकब किस्कू के साथ जानलेवा हमला किया है भूमाफियाओं ने, और उन सभी को हम सचेत करना चाहते हैं कि इस तरीके से अगर दोबारा हुआ तो सब जितने भूमाफिया है, सबका सेंदरा होगा। और हम लोग फिर जान से नहीं डरते हैं। जितने भी भूमाफिया है, ये ध्यान से सुन ले भाई, हम लोग बिरसा मुंडा का खून है, हम लोग डरेंगे नहीं। यहाँ पे अभी हम लोग यहाँ पे साथी NH 33 में है। अगर कोई भी साथी इस वीडियो को देख रहे हैं, सभी साथी यहाँ पे पहुँचे। अभी NH 33 में है, भूमाफिया के खिलाफ हम लोग उलगुलान किए हैं और यहाँ पे हम लोग इकट्ठा हुए हैं। NH 33 के क्षेत्र में झारखंडी यहाँ पे हाईवे में भूमाफिया लोग इकट्ठा होकर सरकारी ज़मीन का खरीद फरोख्त कर रहे हैं और इसमें प्रशासन भी मौन है। और इसलिए सभी भूमाफिया को हम लोग सचेत करना चाहते हैं कि इस तरीके से अगर दोबारा हमारे झारखंडी भाई बहन या जैकब किस्कू या किसी भी जो ज़मीन के रक्षा के लिए कुछ हुआ तो सबके खिलाफ उलगुलान होगा। इस वीडियो को देख रहे हैं सभी साथी से है, इसको आप शेयर कीजिए ज़्यादा से ज़्यादा। ये जुगसलाई विधानसभा का एमजीएम थाना अंतर्गत ये नारगांव चौक की घटना है। यहाँ पर हमारे जल जंगल जमीन के रक्षा के लिए जैकब किस्कू भाई पर भूमाफियाओं ने हमला कर दिया है। सभी साथी से आग्रह है कि अगर कोई इस वीडियो को देख रहे हैं, सभी साथी आए और अभी हम लोग जितने भी जो भूमाफिया हैं, उनके घर जाकर हम लोग ये पूछेंगे कि आप लोग इस तरीके से हम लोगों के साथ क्यों किए हैं। अभी हम लोग जा रहे हैं उन भूमाफियाओं के घर और सभी साथी आंदोलन से जुड़ना चाहते हैं तो हमें फ़ोन करें। ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚᱫᱚ ᱱᱤᱱ ᱩᱰᱟᱹᱝ ᱜᱮ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱟᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱧᱟᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱱᱮᱞ ᱵᱚᱱ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱢᱟ, ᱞᱟᱭᱤᱠ ᱢᱟᱵᱚᱱ, ᱥᱮᱭᱟᱨ ᱢᱟᱵᱚᱱ ᱟᱨ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱢᱟᱵᱚᱱ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱞᱮᱠᱟ ᱫᱚ ᱡᱚᱦᱟᱨ᱾